सिंधी अदब जी दुनिया में भलीकार शामिल कयूं था नाविल इश्क जा 40 उसूल हिस्सो 12। हसन हिक फ़कीर कोन्या 17 अक्टूबर सन 1244 ईस्वी। बेज़ारियत सां भरपूर मां हिक वण जे हेठां वञी वेठुसि। मूं रोमीअ जे दोहेदार तकरीर ते पंहिंजी कावड़ जारी रखी। अहिड़ो मौज़ू जंहिंजे बाबति हू तमामु थोरो ॼाणे थो, मिंबर जो पाछो घिटीअ में वधंदो थी वियो। निंड्राखिड़ियुनि अखियुनि सां गुज़रंदड़नि खे पए ॾिठुमि। मां निंड करण वारो ई हुउसि त मुंहिंजी नज़र हिक दरवेश ते पई। मूं खेसि कॾहिं न ॾिठो हो। कारे जुबे में हथ में हिक वॾी लठ, मुंहुं सफ़ा लसो ऐं हिक कन में चांदीअ जी वाली पयल हुअसि। हू एतिरो त मुख़्तलिफ़ हो जो मां उन तां पंहिंजी नज़र हटाए न सघियुसि। संदसि नज़रूं हेॾां होॾां निहारे रहियूं हुयूं। दरवेश जी नज़र खे मूं ताईं पहुचण में वधीक वक़्तु न लॻो। मूंखे नज़र अंदाज़ करण जे बजाए जीअं माण्हू अक्सर मूंखे ॾिसी कंदा आहिनि, हुन पंहिंजो सॼो हथु दिलि ते रखी मूंखे ईअं सलाम कयो ॼण त असीं पुराणा दोस्त हुजूं। इहो ॾिसी मां हैरान थी वियुसि ऐं आस पास ॾिसण लॻुसि त किथे हू ॿिए कंहिं सां त न पियो ॻाल्हाए, पर उते त सिर्फ़ु मां ऐं वण ई हुआसीं। घबरायल ऐं मुंझल मूं पंहिंजो हथु दिलि ते रखियो ऐं खेसि खीकारियमि। आहिस्ते आहिस्ते दरवेश मूं ॾांहुं वधियो। मूं पंहिंजूं नज़रूं हटायूं ऐं उमेद कयमि त हू मुंहिंजे किश्ते में पैसा विझंदो या मूंखे मानी टुकुर ॾींदो, पर उन जे बजाए हू मुंहिंजे अॻियां गोॾनि भर वेठो। अस्सलाम अलैकुम फ़क़ीर, हुन चयो। अस्सलाम अलैकुम दरवेश, मूं वराणियो। मूंखे पंहिंजो आवाज़ वेठल ऐं पाण खे ई वेगाणो लॻो। घणो वक़्तु गुज़री वियो हो जो मूंखे कंहिं सां ॻाल्हाइण जी ज़रूरत महसूसु थिए हुजे। एतिरे ताईं जो मां विसारे चुको हुउसि त मुंहिंजो आवाज़ ॿुधण में कीअं हूंदो आहे। हुन पंहिंजो नालो शम्स तब्रेज़ ॿुधायो ऐं मूंखां बि मुंहिंजो नालो पुछाईं। मूं जहिड़े माण्हू खे नाले जी कहिड़ी ज़रूरत आहे? मूंखां खिल निकिरी वई। हर माण्हू जो नालो हूंदो आहे। ख़ुदा जा अणगणिया नाला आहिनि जिन मां सिर्फ़ु 99 असां ॼाणूं था। जेकॾहिं ख़ुदा जा केतिरा ई नाला आहिनि त पोइ इंसान जेको संदसि अक्स आहे सो कीअं थो बिना नाव जे थी सघे। मूंखे ख़बर न हुई त हुनखे कहिड़ो जवाबु ॾियां। न ई मूं कोशिशि कई। मूं वटि हिकिड़ी ज़ाल ऐं हिकु माउ हुई जेकी मूंखे हसन चवंदियूं हुयूं। अच्छा, त हसन नालो आहे। दरवेश कंधु धूणियो। पोइ मुंहिंजी हैरत वधी वई जॾहिं हुन मूंखे हिकु चांदीअ जो आईनो ॾिनो। ही रख, बगदाद में हिकु नेक इंसान ही मूंखे ॾिनो हो, पर मूंखां वधीक तोखे हिन जी ज़रूरत आहे। इहो तोखे यादि ॾियारींदो त ख़ुदा तुंहिंजे अंदरि मौजूदु आहे, हुन चयो। उन खां अॻु जो वापसीअ में मां कुझु चवां, पोयां हुल हंगामो थी वियो। मुंहिंजे ज़हन में जेका पहिरीं ॻाल्हि आई सा इहा हुई त मस्जिद में को बिश्नी पकड़ियो वियो हूंदो, पर जॾहिं रड़ियूं तेज़ ऐं हैबतनाक अंदाज़ में वधंदी वयूं त मूं ॼातो त ज़रूरु का वॾी ॻाल्हि थी आहे। कोई बिश्नी एतिरियूं दाऊं न कंदो। जल्दी असां ॿाहिरि हिकु औरत ॾिठी। हिकु ॼातल सुञातल तवाइफ़ मस्जिद में मर्दाने लिबास में मिली हुई। माण्हुनि जा जथा खेसि धिका ॾेई रहिया हुआ। उन हालत में मशरियल माण्हू बि ईंदा थी विया। मूं हिकु नौजवान औरत खे मर्दाने लिबास में ॾिठो। संदसि मुंहुं लथल हो ऐं बादामी अखियूं कंहिं हिसियल हरणीअ जियां लॻी रहियूं हुयूं। उन खां अॻु बि मूं केतिरनि माण्हुनि खे मार खाईंदे ॾिठो हो। हमेशह इहा ॻाल्हि हैरान कंदी हुई त माण्हू जॾहिं उन मशरियल हुजूम में गॾिजनि था त केतिरो जल्दी मटिजी वञनि था। हिकु आम माण्हू जंहिंकॾहिं कंहिंसां झगड़ो ई न कयो हुजे, कारीगर, सियाह या ख्वांचे वारो, जॾहिं ॿियनि सां गॾिजी वेंदा आहिनि त क़त्ल करण जी हद ताईं मशिरजी वेंदा आहिनि। अहिड़ी मारकुट आम हुई जेका इंसानी जान वठण ते ख़तमु थींदी हुई त जीअं ॿियनि खे अहिड़नि कमनि खां बाज़ रखी सघिजे। बेचारी माई, मूं शम्स तब्रेज़ खे बुणकी चयो, पर जॾहिं कंधु फेराए ॾिठुमि त उते कोई कोन बीठो हो। मूं ॾिठो त दरवेश माण्हुनि जे हुजूम ॾांहुं ईअं तकिड़ो तकिड़ो वञी रहियो हो ॼण कंहिं ॿरंदड़ तीर खे आसमान ॾांहुं छोड़े छॾियो हुजे। मां तकिड़ो संदसि पोयां वियुसि। जॾहिं हू जुलूस जे मुखिया वटि पहुतो त शम्स पंहिंजी लठ खे कंहिं झंडे वांगुरु मथे कयो ऐं वॾी रड़ करे चयाईं,
बसि करियो। मुखिया हवास भागतो थी चुप थी वियो ऐं शम्स खे हैरत मंझां ॾिसण लॻो। तव्हां सभिनी खे पंहिंजो पाण ते शर्म अचणु घुर्जे। शम्स ईअं रड़ कई ॼण हू पंहिंजी लट सां ज़मीन ॾारे छॾींदो। हिकु औरत जे मुक़ाबिल 30 मर्द, छा इहो इंसाफ़ आहे? हीअ इंसाफ़ जे क़ाबिल न आहे। चोकंडे मुंहं वारे मतारे माण्हू उन ॾांहुं ॾिसंदे चयो, जेको उन ओचिते कड़कियल जमायत जो मुखिया थी बीठो हो। मूं यकदम खे सुञाणे वरितो। हू हिकु मुहाफ़िज़ हो जंहिंजो नालो बेबारस हो। उहो शख़्स जंहिंखे शहर जा सभु फ़क़ीर बेरहमी ऐं लालच जे करे सुञाणंदा हुआ। हीअ उहा औरत आहे जेका मर्दाणो लिबास पाए नेक मुस्लमाननि खे भटकाइण लाइ मस्जिद में चोरी टपी आई। बेबारस चयो, छा तूं ईअं पियो चवणु चाहीं त तूं कंहिं माण्हू खे मस्जिद में वञण जी सज़ा ॾेई रहियो आहीं? हिकारत भरे लहजे में शम्स पुछियो। अहिड़े सवाल घड़ी खन लाइ मोंझारो पैदा करे छॾियो। बज़ाहिर कंहिं बि माण्हू उन तरह सां न सोचियो हो। हीअ हिकु तवाइफ़ आहे। हिकु माण्हू जेको कावड़ में लाल थी वियो हो, तंहिं चयो, मुक़दस मस्जिद में हिन जी का जॻह कोन्हे। इहो चवणु हुजूम खे वरी भड़काइण लाइ काफ़ी हो। कोठे वारी खे कढो। माण्हू वरी नारा हणणु शुरू कया। इहो ॼण त हुकुम हो जो नौजवान टपी पियो ऐं उन औरत जे दरबन खे अची ज़ोरी छिक ॾिनाई। दरबन ढरी थी वई ऐं उन औरत जा सूरज मुखीअ जहिड़ा रोशन डिघा वार हेठि लड़ियुनि जी सूरत में किरी पिया। संदसि हुस्नो जमाल जे असर हेठि असां सभिनी जा वात हैरत में पटिजी विया ऐं साहु मुठ में अची वियो। शम्स हवा में अहिड़े मुलियल जुलियल बुए महसूस करे वरिती जंहिं लाइ हुन हिकु घड़ी बि वञाइण खां बिना माण्हुनि खे शर्म ॾियारियो। तव्हांखे पहिरीं पंहिंजो पाण सां सलाह करणी पवंदी भाइरो। छा तव्हां वाकई उन औरत खां नफ़रत करियो था या असल में तव्हां उन जी ख़्वाहिश रखो था? उन सां गॾु ई दरवेश तवाइफ़ जो हथु पकड़े पाण ॾांहुं कयो ऐं खेसि नौजवान छोकिरे ऐं हुजूम खां परे कयो। उहा बि उन नंढड़ी ॿारड़ी जियां शम्स जे पोयां लिकी पई जेका पंहिंजी माउ जे चोले जे पोयां लिकंदी हुजे। तूं वॾी ग़लती करे रहियो आहीं, हुजूम जे मुखिया रड़ करे चयो। तूं हिन शहर में धारियो आहीं ऐं असांजे असूलनि खे नथो ॼाणी। उन मामले खां परे रहो। तूं कहिड़े क़िस्म जो दरवेश आहीं? हिकु ॿिए माण्हू चयो। हिकु तवाइफ़ जे हक़नि खे बचाइण खां अलावा तो वटि करण लाइ ॿियो को चङो कमु कोन्हे? खनपन लाइ शम्स तब्रेज़ माठ थी वियो, ॼण त सवालनि ते गौर कंदो हुजे। हू मुस्तक़िल पुरसुकून हो, का कावड़ ज़ाहिर न कयई। पोइ हुन चयो, पर तव्हां हुन खे मस्जिद में कीअं ॾिठो? अमी मस्जिद में ख़ुदा खां वधीक माण्हुनि ते तवजह ॾींदा आहियो। जेकॾहिं तव्हां सचा अक़ीदतमंद आहियो त पोइ जेकॾहिं हूअ उते उघाड़ी अचे हा, तव्हां तॾहिं बि हुन औरत खे न ॾिसो आहे। हाणे ख़ुतबे ॾांहुं वापसि वञो ऐं हिन दफ़े पंहिंजो फ़र्ज़ चङीअ रीति निभाइजो। सॼी घिटीअ में हिकु अजीब ख़ामोशी छांइजी वई। पासनि खां वणनि जा पन झणी रहिया हुआ ऐं हिकु लम्हे लाइ सिर्फ़ु उहे ई हुआ जेके हरकत में हुआ। वञो हाणे तव्हीं सभु दफ़ा थी वञो वापसि ख़ुतबे ॾांहुं। शम्स तब्रेज़ पंहिंजी लठ ईअं लोॾी ॼण त मखियुनि खे उॾाईंदो हुजे। उहे वापसि त न विया, पर कुझु क़दम पोइते ज़रूरु विया। होरियां उन उलझन में त हाणे छा करणु घुर्जे। उन्हनि मां कुझु मस्जिद जी तरफ़ ईअं ॾिसी रहिया हुआ ॼण मस्जिद ॾांहुं वञण खे तरजीह ॾींदा हुजनि। उन वक़्तु ई उहा तवाइफ़ हिमत करे दरवेश जे पोयां निकिती ऐं सेहड़ जियां तेज़ विखूं खणंदी हली वई। संदसि वॾा वार तेसीं ताईं उॾामंदा रहिया जेसीं ताईं हूअ ॿी घिटीअ में लड़ी न वई। सिर्फ़ु 2 माण्हू ई हुन जे पोयां विया, पर शम्स तब्रेज़ संदसि पेरनि हेठां पंहिंजी लठ ॾेई उन्हनि जो रस्तो रोके वरितो त हू मुंहुं भर किरी पिया। कुझु वाटड़ू उहो ॾिसी खिली पिया ऐं मां बि। शर्मिंदगी ऐं हवासे बाख़्तगीअ में 2 माण्हू उथिया, पर हाणे उहा तवाइफ़ वञी चुकी हुई ऐं दरवेश बि परे वञी रहियो हो। हिते संदसि कमु पूरो थी वियो हो। सुलेमान हिकु नशई कोन्या 17 अक्टूबर सन 1244 ईस्वी
बखेड़ो थियण खां पहिरीं मां मेकदे जी भित खे टेक लॻाए आराम सां ऊंघी रहियो हुउसि ऐं पोइ गोड़ गमसान मूंखे कुंभाए विधो। छा थी रहियो आहे? मंगोलनि हमलो कयो आहे छा? मूं अखियूं खोले रड़ कई। खिल भोग जी लहर पखिड़िजी वई। कंधु वराए ॾिठुमि त ख़बर पई त केतिरा ई ॿिया गिराक बि मुंहिंजो मज़ाक उॾाए रहिया हुआ। हरामज़ादा, नशई फ़िकिर न कर, हीर सिटोस मेखाने जे मालिक चयो। को मंगोली तुंहिंजे पोयां कोन थो लॻे। इहो रूमी पंहिंजे मुरीदनि सां गॾु गुज़री रहियो आहे। मूं दरीअ वटि वञी ॿाहिरि ॾिठो। इहे ई हुआ मुरीदनि जे पुरजोश जमायत ऐं हर नारा हणंदड़ कदरदान। अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर। उन्हनि सभिनी जे विच में अछे घोड़े ते सवार रोमी वेठो हो। ताक़त ऐं हिमत मंझांसि तजला ॾेई रही हुई। दरी खोले मूं मुंडी ॿाहिरि कढी ऐं खेनि ॾिसणु लॻुसि। आहिस्ते आहिस्ते रिणंदे जुलूस वेझो अची चुको हो। असल में जुलूस एतिरो वेझो हो जो कुझु माण्हुनि जे मथनि खे हथु लाहे थी सघियुसि। अचानक मूंखे हिकु ठाउको ख़्यालु आयो त छो न माण्हुनि जो पटको छिके लाहियां। काठ जी ठहियल महटणी जंहिंसां हीर सिटोस पंहिंजी पुठी खणंदो हो, हिकु हथ में झलियमि ऐं ॿिए हथ सां दरी खोले रखियमि। अॻिते थियुसि ऐं माण्हुनि जे पटके ताईं पहुचण में कामयाबु थियुसि। मां पटको छिकण वारो ई हुउसि त बेख़्यालीअ में हिकु माण्हूअ जी मूं ते नज़र पइजी वई। अस्सलाम अलैकुम। वाशूं टेड़ींदे मूंखे सलाम कयो। मुस्लमान थी करे शराब खाने में शर्म नथो अचई? तोखे ख़बर न आहे त शराब शैतान जी कारीगरी आहे? हुन रड़ कई। जवाबु ॾियण लाइ मूं पंहिंजो वात खोलियो, पर उन खां अॻु का सख़्तु शइ अची मुंहिंजे मथे में लॻी। मूंखे डपु थियो त उहो पथर हो। जेकॾहिं जल्दी पोइते न थियां हा त इहो मुंहिंजो मथो ई फाड़े छॾे हा। उन जे बजाए उहो पथर दरीअ मां थींदो मुंहिंजे पोयां वेठल हिकु ईरानी वापारी जे टेबल ते किरियो। अंदाज़ो लॻाइणु मुश्किल हो त छा थियो। उन वापारी पथर हथ में खयो ऐं उनखे ईअं जांचे रहियो हो ॼण त आसमान खां को नियापो आयो हुजे। सुलेमान दरी बंदि कर ऐं पंहिंजी मेज़ ते वञी वेह, हीर सिटोस परेशानी वारी आवाज़ में चयो। तो ॾिठो त छा थियो? मूं जीअं ई पंहिंजी मेज़ ते वञी वेठुसि त मूं चयो, कंहिं मूं ते पथर उछलियो। इहे मूंखे मारे बि सघिया थे। माफ़ कजांइ, पर तोखे कहिड़ी उमेद हुई? तोखे ख़बर न आहे त हिते कुझु अहिड़ा माण्हू बि आहिनि जेके मैखाने में कंहिं मुस्लमान खे नथा ॾिसणु चाहिनि, ऐं तूं वरी अल्कोहल जी धप सां पंहिंजी निमाइश करे रहियो हुई ऐं पंहिंजो नकु ॾिस कंहिं लालटीन जियां ॿरी रहियो आहे। पोइ छा आहे? छा मां इंसान न आहियां? मूं हिकंदे चयो। हीर सिटोस मुंहिंजी पुठी ईअं ठपी ॼण त चवंदो हुजे, बिल्कुलु आहीं। तोखे ख़बर आहे त उन्हनि ॻाल्हियुनि जे करे ई मां मज़हबनि खां नफ़रत कंदो आहियां। सभई हिकु जहिड़ा आहिनि। मज़हबी माण्हुनि खे पक हूंदी आहे त ख़ुदा उन्हनि जे पासे आहे, उन करे उहे सम्झंदा आहिनि त उहे सभिनी खां मथां आहिनि। मूं चयो। हीर सिटोस कुझु न कुझु हो। हू हिकु मज़हबी माण्हू हो, पर हिकु महकदे जो होशियारु मालिक पिणु, जेको उहो ॼाणंदो हो त गिराकनि खे मिठियुनि ॻाल्हियुनि सां कीअं वास वठराइजे। हुन मूंखे शराब जी ॻाढ़ी हिकु ॿी बोतल आणे ॾिनी ऐं मूंखे पीअंदे ॾिसणु लॻो। ॿाहिरि ज़ोरदार तूफ़ान आयो। दरी ज़ोर सां बंदि थी वई, पर ॿाहिरां आयल सुकल पन हर तरफ़ पखिड़िजी विया, ॼण त कंहिं नगमे खे गौर सां ॿुधण लाइ थोरी देरि लाइ असीं सभु बुत बणिजी बीह रहियासीं। मूंखे कुझु सम्झ में न ईंदो त हिन दुनिया में शराब पीअण खां छो मना कयो वियो आहे, जॾहिं त जन्नत में ॾियण जो वाइदो कयलु आहे। सवाल, तूं हमेशह सवालनि सां भरियल हूंदो आहीं। छा तो वटि हर शइ लाइ रुगो सवाल ई हूंदा आहिनि? हीर सिटोस हवा में हथु लोड़ींदे चयो। बिल्कुलु, उन लाइ त असांखे ज़हन ॾिनो वियो आहे। तुंहिंजो छा ख़्यालु आहे? सुलेमान, मां तोखे काफ़ी अरसे खां सुञाणां थो। तूं मुंहिंजे लाइ सिर्फ़ु हिकु गिराक न आहीं, तूं मुंहिंजो दोस्त आहीं ऐं मां तुंहिंजे लाइ परेशान थींदो आहियां। मां ठीकु थी वेंदुसि, मूं चयो, पर हीर सिटोस मुंहिंजी ॻाल्हि अध में कटी। तूं हिकु सुठो माण्हू आहीं, पर तुंहिंजी ज़बान एतिरी तेज़ आहे जेतिरी छुरी। इहा ॻाल्हि मूंखे परेशान कंदी आहे। दुनिया में हर क़िस्म जा माण्हू रहनि था, ऐं इहा का लिकियल ॻाल्हि नाहे त उन्हनि मां कुझु माण्हू हिकु शराबी मुस्लमान जे बारे में सुठो नथा सोचनि। तोखे माण्हुनि जे साम्हूं ख़्यालु करणु घुरिजे। पंहिंजे तौर तरीक़नि खे लिकाए ऐं पोइ ॾिस त जेको तूं चवीं थो उहो कीअं थो थिए।
छा असां उन ॻाल्हि खे ख़्याम जे हिकु शेर सां पूरो करे सघूं था? मूं ॾंद कटींदे चयो। हीटस्टोस थधो साह खयों, पर ईरानी वापारी जंहिं मुंहिंजी ॻाल्हि ॿुधी वरिती हुई तंहिं ख़ुशीअ विचां चयो, हा, असांखे ख़्याम जो शेर ॿुधणो आहे। ॿिया गिराक बि मूंखे दाद ॾियण ऐं ॿुधण आया। संदन हिमत अफ़ज़ाई जे करे मूं में जज़्बो जाॻियो त मां मेज़ ते चढ़ी शेर चवण लॻुसि, तूं सोचीं थो ख़ुदा अंगूर खलकियो ऐं साॻे वक़्तु खेसि पीअण हराम कयो। ईरानी वापारी रड़ कई, बेशक ईअं नाहे, इहो त को मंतक ई नाहे। शुक्र कर त हुन पहिरीं खां उहो बणायो। यकीनन हू ॿुधणु पसंदि करे थो शीशनि जी छणकार। एतिरनि सालनि जी शराब नोशीअ मूंखे इहो सेखारियो हो त मुख़्तलिफ़ माण्हू मुख़्तलिफ़ अंदाज़ में पीअंदा आहिनि। मां अहिड़नि माण्हुनि खे बि सुञाणा थो जेकी हिकु राति में 6-7 सेर शराब पीअनि था ऐं पोइ रुगो खिलंदा आहिनि ऐं गाना ॻाए ॻाए गश थी वेंदा आहिनि। ऐं कुझु ॿिया आहिनि जेके चंद कतरा पीअण सां ई चरिया थी पवंदा आहिनि। जेकॾहिं साॻियो शराब कंहिंखे ख़ुशि ऐं मदहोश ऐं कंहिंखे शरारती ऐं गुस्सीलो बणाए थो त पोइ छा असांखे शराब जे बदिरां शराबियुनि खे ज़िम्मेवार सम्झणु न घुरिजे? किथां ऐं छो आयो आहीं इहो सोचे सोचे बग़ैर पी, नथो ॼाणी छो ऐं केॾांहुं वेंदे इहो सोचे बग़ैर पी। हीटस्टोस बि दाद ॾींदड़नि में शरीक थी वियो ऐं वाह वाह थी वई। यहूदियुनि जे मुहल्ले में हिकु ईसाई जे शराब खाने में असीं हर मज़हब मां शराब जे आशिक़नि पंहिंजा गिलास बुलंद कयासीं ऐं उन ख़ुदा खे मनसूब कयोसीं जेको असां सां बि मुहबत करे थो ऐं असांखे तॾहिं बि माफ़ करे थो जॾहिं इंसान पंहिंजो पाण खे बि माफ़ न करे सघंदो आहे।